बढ़ता कोरोना कैसे मरत बाड़े लोग ऐसे बता दी भगवान जी। मरताड़े लोग ऐसे बढ़ता कोरोना कैसे बता दी भगवान जी। बुझे न लाचारी कोई गरीबवन के हो रौवे बचली भगवान जी। बुझे न लाचारी कोई गरीबवन के हो रौवे बचली भगवान जी। भूखे प्यासे दिन भर रहतानी घर में। काम धंधा करी कैसे जाए के शहर में। भूखे प्यासे दिन भर रहतानी घर में। काम धंधा करी कैसे जाई के शहर में। बाटे महामारी सगरो फैलल बा कोरोना अब हटा दी भगवान जी। बाटे महामारी सगरो फैलल बा कोरोना अब हटा दी भगवान जी। बुझे न लाचारी कोई गरीबवन के हो अब बचली भगवान जी। बुझे न लाचारी कोई गरीबवन के हो अब बचली भगवान जी। करे हाथ जोड़ बिनती सूर्या मंगले सह। बुझली अब भगवान हमनी के कलेश हो। करे हाथ जोड़ बिनती विजय अखिलेश हो। बुझली अब भगवान हमनी के कलेश हो। रहुए पे भरोसा सबके बाटे महादेव दर्शन दिखा दिए हो बार जी। रहुए पे भरोसा सबके बाटे ये महादेव दर्शन दिखा दिए हो बार जी। बुझे न लाचारी कोई गरीबवन के हो अब बचली भगवान जी। बुझे न लाचारी कोई गरीबवन के हो अब बचली भगवान।